कथाटा किसी बुझीगलानी कौन बुझी पारुना आज्ञा बुझी ना से राजेश महापात्र हाँ राजेश महापात्र जो द्वितीय स्त्री हाँ हाँ सी आउ किए कि के सी परा बेश्या रंभा से राजेश महापात्र मो तीना सवा किया जातिरे केला खंदा मोर कला आहा सहित करेनी झमेला आउ जीए मो सहित करे झमेला छला तिनी पांजेरो गला छोड़ माको आज्ञा से राजेश महापात्र मु फेला बुड़ेई देबी आज्ञा मु आको बारिको 12 टंकारे खियर करई बिना पैसा रे काटई बेक आगो से राजेश महापात्र बेकटा को काटिबी तापर जाइकी सब कथा फाइना राजेश महापात्र रो पुआ बहु को मु एमिति तयारी करिबी से कांदे कांदे कहिबो पुआ जन्म करी पाप करिछि